जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। छत्तीसगढ़ म जल्द घोषित होही मंत्री मन के विभाग, शाह करत हे मॉनिटरिंग, अनुभवी मंत्री मन ला दिए जा सकत हे पुराना विभाग। छत्तीसगढ़ म नवा साल ले मिलही मुफ्त चाउर, करीब 68 लाख परिवार मन ला होही फायदा, साय सरकार ह कलेक्टर मन ला दिस निर्देश। दिल्ली म कोहरा के रेड अलर्ट, लगभग 110 फ्लाइट लेट होही। मध्य प्रदेश, राजस्थान अउ यूपी संग 14 राज्य म धुंध छाइस। महादेव बुक ऐप के प्रमोटर सौरभ चंद्राकर ला दुबई म करे गइस नजरबंद। ऐप ले जुड़े दीपक नेपाली ला भिलाई ले गिरफ्तार करे गइस। उन्नाव म आगरा एक्सप्रेसवे ऊपर भीषण हादसा होइस, घना कोहरा के वजह ले टकराइस छह गाड़ी, एक के होइस मौत। तेलंगाना सरकार के बड़ा फैसला, चुनावी वादा पूरा करत चालान ला 90 प्रतिशत तक माफ करिस। अग्निपथ स्कीम ले सरकार ह युवा मन के सपना ला खत्म करत हे, राहुल गांधी ह कहिन। असम म भूकंप के झटका, रिक्टर स्केल म 3.4 मापे गइस तीव्रता। नवा दिल्ली म इजराइल के एम्बेसी के पास धमाका होइस, स्टाफ सुरक्षित, सीसीटीवी फुटेज म दिखिस दू संदिग्ध, पुलिस ह करत हे ट्रैक। राहुल गांधी ह पहलवान मन ले मिलिन, हरियाणा के अखाड़ा पहुंचिस, कुश्ती के दाव पेच सीखिस, बजरंग पुनिया के संग कुश्ती घलो लड़िस। अइसने ही जम्मो खबर बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करे बर झन भूलू। तमाम अपडेट बर बने रहू न्यूज़ प्लस 21 म। आप मन के हक के बात।